आए, तू बारी काढण लाग रही, वा बुड्ढी के करे है? बीमारी का बहाना लिए पड़ी है अंदर। तो फिर तू ठा ना सकती उसने? छोड़ इसने, आपे काढ लेगी। झाड़ू काढण थोड़ी आई सै आड़े। काम करने के नाम के तो लाले पड़ जाए उस पे। हाँ, इस बात का तो मन्ने ही बेरा सै। जिस दिन तै इस घर में आप ने पां टेक्या है ना, काम का हाथ कोन लावे। और उसने अपना आया पाछा बहुत फुला फुला खाया है। देख बर्तन, कूड़ा देख, शर्म कोनी आवे। जै कोई माणस आ जा, मेहमान आ जा, बेइज्जती किसकी? बहू कोन्या करदी, है ना? तो बहुआं ने ठेका ठा रखा है के? घेर का भी हम ही करेंगे, घर का भी हम ही करेंगे। मेरा तो दिमाग चल गया। ईब ठेका कोन ठा रख्या, तू शांति राख। तू ल्यावै ठा के, मैं ल्याऊं? हाँ, तेरे के बस का, तेरे आप गोड्डे टूट रहे हैं दातरे पाड़न का मतलब। जल्दी आइए थोड़ा सा। देखूंगी कौन सा पहाड़ तोड़ेगी या बुड्ढी, आवा किसी के बस में। माँ, खड़ी हो ले ने, क्यों डोंडरे कर रही है? हाय, डोंडरे के करूं, तेरे ताप चढ़े है। रहण दे माँ, बेरा है तेरे किसा ताप चढ़े है, दूसरे दिन के ढोंग सैं तेरे। हाय बेटी, इसमें ढोंग की के बात होगी? तो यो बुखार म्हारा कोनी चढ़ता दूसरे दिन, मन्ने न्यू बता दे ने माँ, तेरा दूसरे दिन चढ़ा पावे है। हारी बीमारी के बेटा अपने हाथ की हो सै। बस ये बात आवे कहनी, हारी बीमारी के अपने हाथ की हो। खड़ी हो माँ, देख बाहर कासण पड़े। इतने प्यार तै क्यों बात करने लग रही? खड़ी हो। 2 घंटा हो गया यहाँ से लिटी पड़ी है। है इसने। खड़ी हो ले, चाल, काम बहुत घणा पड़या है। आज तम कर लो ने एक आधे दिन। अच्छा, हम नौकराणी हैं इस घर की, बाहर का भी करां, घेर का, आड़े का भी करां, तू ना कर सकती के? खड़ी हो ले। बीमारी, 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 सारे पैसे तो इसकी बीमारी में जाण लाग रे। आगे ना चल। देख चून का ड्रम, कितनी मोटी होंदी जा, काम करदे हंगा लाग। चल। ये सारा का सारा यहाँ से घर में काम नू का नू ही पड़ा है। तेरी आंखां मिच री है के? ये आंख तो ना मिच री, पर के करूं, हिम्मत कोन्या रह रही। ओहो, देख किस तरह बोलण लाग रही, जणू तो सच्ची ए बीमार हो रही है। हाँ। छोड़ दे माँ ये ढोंग करने, कुछ कोनी आणी जाणी। बलक ने थारे बेटा के रुपये और लाग गए हैं। इसके में ही तो खड़ा है कि वे रुपये बच क्यों रहे हैं, डॉक्टर के क्यों नहीं जाण लाग रहे? हाय बेटी, किसी बात करे सै, इसे कुण माँ बाप होंगे अक जो अपने बालकां के नाजायज पीसे बरतवावेंगे? बुढ़ंगड़े तू रहे घर में खर्चा करवाण खातर। वे माँ बाप और होंदे होगे जो अपने बेटे का घर बसण देंदी होगी, लेकिन थम तो बेरा नहीं भगवान ने किस मिट्टी तै बणा राखे हो। मिट्टी तै के, न्यू चाहवे है इनका क्यूकर ना क्यूकर उजड़े और ये चली जावे। तो म्हारे तै साफ साफ बोल दो, हम तो ये चले जागे। बेटा, किसी बात करण लाग रही सो? आए, हम तो घर बसाण ताईं ल्या राखी सो, हम क्यों चाहवांगे म्हारे बालकां का घर उजड़े? और तू खर्चा करवाण खातर ल्या राखी सै, है ना? क्यों दिमाग खराब करण लाग रही है माँ, किमे तो शर्म कर ले, आ कोनी तेरे? मेरी बात सुण, या कित्ते बीमार कोनी, या बेरा के करे है, या बीमारी के बहाने तै पीसे लेके ना और बैंक में जमा करवा के आवे। कड़ै बैंक में? छोरियां तै दे दे थोड़ा है के। ए बेटा, रोला ना घालो, माँ का दवाई लेण की टाल कर दूंगी। अच्छा, रोला भी हमें घालां हां, तू के घालै है, मन्ने न्यू बता दे ने। या तो सती सावित्री है, इस पर तो किमे गलती होंदी कोनी। चुपचाप झाड़ू मार लिया, अरे बासण पड़े हैं सांझ के, चाय पी के रख रखे। ठीक सै। ना, के ठीक सै? देखी को टसका सै। कित्ते ना मरदी। तनु तो हल में जोड़ दी। चल तू, करण लगी अपने आप। तावली तावली कर लिए। तावली करूं, चाहे सहज करूं, काम तो मन्ने ही करणा सै। मैंने क्यूकर पैड़ी क्यूकर कराण जाणा था, पर इस घर का तो काम में कोनी सपड़ता। सारे हाथ पैर गंदे हो रहे हैं। बुढ़िया, के बात है? शर्म शर्म सै कोनी, के तेरे नाम का यो ओला भी हम ही काढ ल्यां? तो इसमें शर्म की के बात है? गाल के स्यामी बैठी सै तू। तो गाल के स्यामी बैठी हूँ, बैठी तो घर में ही हूँ अपने, गाल में तो कोनी बैठी। इस गाम की बहू सै तू, छोरी कोनी। मन्ने भी बेरा है कि मैं इस गाम की बहू हूँ, लेकिन हम पढ़े लिखे हैं, म्हारे अंदर यो कोनी कि ओला तो कर लो इतना बड़ा और आंखों में शर्म कोनी। आंखां तै शर्म होणी चाहिए, ओले तै किम्मे ना होंदा। बेटा, वा तो मन्ने दिखै सै, कितनी आंख्यां की शर्म राखो सो। गाम में और पढ़ी लिखी बहू छोरी कोनी के? मेरी गेल्या फालतू माथा तो मारो कोनी। थमने इस घर में दो टाइम के टूक मिल रहे ना, बहुत सै, और क्या चाहिए? हाँ, वा बेटा मेरी गलती सै, तन्ने टोक दी, हैं? फिर क्यां तै टोको हो, कुछ करो हो इस घर में? सारा थमने बैठे बिठाए मिल रहा है। ना, तू ही करे सै, सबकी मामी तो न्यू ही हांडां सां, हैं? के बेरा, अगर कर दे तो आज इस गाम में ना पड़े रहण दे। बेटी, घणा ऊंचा बोलण की तो जरूरत कोनी। आज जो यो कमा के इकट्ठा कर राख्या ना, यो मैं कर राख्या सै। जब मैं हाथ पै हाथ धर के बैठूं ना, तो आड़े ताम में ये बात कोन मारो के बेरा किसके बैठे पाओ और भीख मांग दे। तो इब भी कमा के खा लो, इब कौन सा थारे हाथ पैर टूट गए ना, इब तो बेटे की कमाई दिखै है। वो बेचारा तड़की निकलै है इस घर में तै अर सांझ नै बड़ा के, लेकिन ना, कदे तो उसकी दवाई में, कदे थारे बीड़ी होके, कदे ये नी खत्म होंदे। ए बेटी, तेरे तै घणा कहण में कोई फायदा कोनी। मैं तो इतनी कहूं, या कुर्सी ठा के भीतर नै हो ले, ठीक सै ना? आड़ै बैठूंगी, जाओ। भीतर नै हो ले। चौधर तो इस तरह जमा हुआ है, ये जणू इनका राजपाट चल रहा है इस घर में। वो तो शुक्र मनाओ थमने बिठा रखे हैं इस घर में। मेरा बस चले ना, कद के इस घर में तै धक्के मार के बाहर काढ दूं। आड़े भी तन्नै पिलमा राखी सै के, हैं? तो कौन करेगा? वो हाथ ए को लगावै। बेरा ए ना, किसी बहू आगी। सोच के तो न्यू ल्याए थे, घर में बहू आवैगी, किमे सुख होगा। इसा हो रहा सै जणू मुकदमा मोल ले लिया। मुकदमा के, समझ में कोनी आण लाग री। मैं तो न्यू सोचूं था, ले, मैं भाई ताश तूश खेल आऊं सूं जिद मेरे मैं पड़े सैं। वो तेरी भी और बूढ़ी लुगाई की न्यू शर्म कोन करै, इस कान्ही के काम करवावैगी? काम की तो देखी जा, काम करता तो माणस माड़ा ना होता। न्यू कहा करैं, गुड़ ना दे तो गुड़ किसी बात तो कह दे, पर इनकी बातां में भी धेले का स्वाद कोन्या। तू गुड़ बरगी मीठी बात करण की बाट देखै सै के? बोलण में तो एक धेले का स्वाद कोनी, न्यू बोलै जाणै बरोबर नहीं बोलै सै। बेरा ना, म्हारी तो गेल्यां कदे दुराणी जिठाणी भी न्यू ना बोली, ज्यूकर ये बहू बोलै सै। किसी बहू सै? दुराणी जिठाणी आगी ये तो तेरे ही बे। बेरा ना। ठीक सै, न्यू कहा करैं, कर्मां के लेख अर बंदे उघाड़ उघाड़ देख। ये कर्म सैं म्हारे। इसा के बुरा कर्म करया था, किसे नै कोन सेधे आज ताईं। जमाने की हवा चल रही है, न्यू कह अपणा जिसा टाइम कट जाए ना, वो बढ़िया है। चुप में भलाई सै। तू घुली थी कदे तेरी दुराणी गेली, जिठाणी गेली, तेरे सासू सुसरियां गेली? पहलम के माणसां नै, तन्नै न्यू बेरा सै ना, कितनी आगे पाछे की शर्म होया करती। आज शर्म रही कोन्या, उघाड़पणा हो रहा सै। तो बहू तो गाम में और भी आ रही सै, के थारै आई सै, अणी क्यों जमा लत्ता तार के फेंक दिया? स्याणा, बात इसी सै, जिस घर ना जा ना, वो घर भला, और जिस गाम ना जाओ, गाम भला। घर घर या चिट्ठी फिर रही सै। तू तो इब भी न्यू आई, न्यू आई लागै सै। तेरा होया ही कोनी के आराम, गोली गाली को ली? ल्यूं सूं तो आराम हो जा सै, फिर चढ़ जा सै। कोई डॉक्टर नै दिखा ले गाम में ढंग का नै। ताप के हिसाब नै देखे तो मेरै इसा लागै सै जणू मोती झारा बणेगा। कई दिन हो लिए। फिर उस छोरे नै आण दे, आज कहूंगा, तन्नै शहर ही दिखा ल्याऊं। मेरी तो छोरे तै ही कहण की जरूरत नहीं सै। न्यू जब तेरी पेंशन आ जा तो दवाई ले दिए, ना तो सरकारी अस्पताल में तो ले दिए। वे बहू करै तो सै एतराज। पेंशन की बाट में इतने तन्नै जान तै मार दूं के, जी लिकड़ जाएगा इतने तेरा। सरकारी अस्पताल में तो ले दिए थे। सरकारी में किसी दवाई दे सैं आजकल, इसे नए नए कंपाउंडर आ रहे हैं, उननै क्यां का कोन बेरा। पर ताप की पैरासीटामोल तो देंगे, और के करणा सै इसतै न्यारा। वो जाणे दो सै, पैरासीटामोल और कुनीन की बस ये ले, दूध घरां है, तेरे बहू घालै कोनी, वो और सूखी गोली खा के मर जाएगी। मन्नै काम कर लेण दे, मेरे तो वो पायां में जान ना रह रही, खड़ा ना लागण दे ना, आगी न्यू कर आई, पड़्या रहण दे आड़े, कुण देखै सै? तड़के फेर भैंस बंधणी सै। कोई ना, मार दे मोटा आज मोटा। संग हुआ एक दो दिन में जिद कर दिए, सुथरा तो ऊं कर दे, ओळ सोळ मोटी मोटी। हाँ, मोटा मोटा एक कर तावली आ जाइए घर कानी। छोड़ देगी फोन नै? बोल। बोलणा के था? बाहर तै आया जद माँ मिली थी। फिर के करूँ, माँ मिली थी तो? माँ न्यू कहती तबीयत ज्यादा खराब सै। उसकी तबीयत खराब रही जा, कब्बे देख ले जित्ते, आराम तो उसमें सै नहीं। अरे तो फिर के बात होगी, तबीयत खराब है तो कह तो पीसे दे देंगे बापू, दुआ ल्याऊंगा दवाई। पैसे कड़े हैं? तेरे दिमाग में कमी है के, पैसे दे देगा? हैं? कड़े हैं पैसे? बरतण लाग रहे ऊपर तै, मेरे खर्चे कोनी, ले मन्ने दे दे 10 एक हजार रुपये। तू भड़कण क्यों लाग रही है? मन्ने तो पूछी होगी तेरे तै। क्यों पूछी है तो ये बात है? तो मतलब ये मैं कह भी नहीं सकता? मैं भी ना कह सकती के। तो यो तरीका थोड़ा ना हो। तो फिर माँ तो रुपये दे देगा, दूसरा दिन बीमार रहे है वा, क्यूकर दे देगा उसने रुपये? मन्ने इस बात का जवाब दे। और जब माँ ते रुपये देने हैं ना, जा, माँ ए धोरै। तू उल्टी क्यों लेके जाया करे हर बात ने? सुलटी बात हम करदे ही कोनी। मन्ने तेरे तै एक छोटी सी बात बताई है तेरे आगे। मन्ने नू थोड़ा ना कहा है कि मैं रुपये दे आया। हाँ तो ठीक सै, कोई जरूरत ना है रुपये देने की। तो या बात नू भी कह सका है इतनी आराम तै। बस ये बता दी ना। हर बात चिल्ला के बताने की जरूरी है? थमने न्यू बेरा है, मैं तो छोटी छोटी बात ये बर्दाश्त नहीं होती, छो उठे है, ठीक सै। ठीक सै भाई, मेरे पर गलती होगी, मैंने तेरा आगे जिक्र कर दिया, आगे तो टाल कर दूंगा। राजी के? हाँ, राजी सूं, पर एक काम करो, 10,000 रुपये मन्ने दो। इतने कोनी मेरे धोरै। क्यों? अरे तो मन्ने भी खर्चा पानी चाहिए, गाड़ी में तेल पानी सो। माँ ते क्यूकर देंदा? तो माँ ते तो 1000-2000 देने थे। 1000-2000 तो मेरा काम कोन चाला, चल न्यू कर, 5000 रुपये तो दे दे। ईब ना नाट जाइए, बता दी सै, साल में यो एक त्योहार आवे सै, थारे नाम की संग्रह लुगाई, ना तो मरेगा अधमूत। शाम ने ल्या दूंगा कढ़वा के, कैश कोन पड़्या मेरे धोरै। ईब शाम पे बात चली गई है ना, 3-4 दिन टाल देगा ये बात कह के, मन्ने बेरा है। तो कह दिया नी तेरे ते, शाम ने ल्या के दे दूंगा कढ़वा के, तो फिर क्यों उस बात पे बहस होने लाग रही है? मेरे तो समझ में कोनी आंदी। ठीक सै। जा खड़ी हो ले, चाय बना दे। मैं चाय बना दूं, सारा घर का धंधा पिट्टा सा, जा बना ले, चाय तो बना दे कम ते कम तू। प्या दिया करे कदी अपने हाथां की। ठीक। बैठो, ल्याऊं। और चीनी थोड़ी सी फालतू गेर दियो, आपने बेरा मैं चाय थोड़ी मीठी पिया करूं। सुन तो, सुणदी कोनी? मन्ने कह दिया ना, मेरा दिमाग खराब तो करो ना। तो डाढ़ी तो बनवा के आनी पड़ेगी। तो डाढ़ी बनवा के आनी पड़ेगी, थारे पे पीसे कोनी के? मेरे तो रुपये होंदे क्या ना मांगदा मैं, अर भुंडा कोन लगदा। देखिए सारी डाढ़ी धोली होगी। तो मेरे पे पीसे ना है, सारे के सारे पीसे तो लग जाते तेरे माँ बाप पे। महीने आले दिन तने 25,000 रुपये दूं, वे जावे कड़े है? इब एक एक रुपए का हिसाब किताब दूंगी के थमने मैं? घर में राशन पानी भी आवे है, मैं एकली कोनी खाऊं इस घर में। अर तेरी माँ पर लागण लाग रहे रुपये, वे अलग रहे। दिमाग तो खराब करे ना, मैं तने नू कोन कहंदा मन्ने एक एक रुपये का हिसाब दे दे। मैं तो यार 200-400 रुपये मांगू हूँ, भुंडा कोन लागे? ऑफिस में जाऊं तड़के बेइज्जती होवे, लोग मजाक बनाओगे, के कहोगे? थारे 30,000 रुपये तनख्वाह है, नू बता दो 5,000 रुपये कहाँ है? अरे 5,000 रुपये ओड़ सोड़ करनी पड़ जे है। तू नू बता, तू तेरे ऊपर खर्च कोन करदी? मन्ने तो आज तक एक बार भी कोन कहा तू कितने रुपये लगावे है। के खर्च कर लिया मैंने अपने ऊपर? अपने आप ने देख, पहले आई थी इसी कोन थी। किसी थी मैं? के कहना चाहो तुम कि मेरे घर में किम्मे कोनी? थारे ते तो बढ़िया ही था मेरा घर, ठीक सै? थारी की तरह नू कोनी 24 घंटे, कदे कोई बीमार पड़ा है, कदे आवे कोई नू कहे, नू के करण लाग रही, नू के करण लाग रही, या रोक टोक कोनी थी मेरे घर में। अरे बेरा मन्ने जिसी तू थी, ठीक सै? अर हारी बीमारी तो माणसां में आया करे, किसी का हाथ में है? हारी बीमारी, हारी बीमारी कित्ते कोनी, पीसे लकोणे के बहाने आई। मैं तने ठीक कहूँ हूँ, ठीक सै? मेरे पे ना है। पर मैं तने कहण तो लाग रहा हूँ, अगले महीने पूरी तनख्वाह दे दूंगा तेरे ते मैं। तो यार डाढ़ी भी अगले महीने कटाए हो, कित्ते भगदड़ कोनी आ रही, ना किसी का ब्याह आ रहा। तो मन्ने नू बता, रुपये देवेगी कोन देवे? मेरे पे ना है 1 रुपया भी, और ये जोड़े दो हाथ, मन्ने ना दुखी करे। अरे सुन तो। के सुनूं मैं? बाबू। हाँ। के करण लाग रहे? हाथ धोऊं सूं। रोटी खा ली थी? रोटी खा के हाथ धोंदा हूँगा। तेरे ते एक काम था। मेरा हाथ धोणा के लेणा है बेटा, तेरली मर्ज बता, तू क्यूकर आया? मैं नू कहूँ था कि मेरे रुपये पड़े हैं। हाँ, या बात तो मन्ने बेरा ही थी, मेरे कन पीसे कड़े ताऊं थे। दे दे नी बाबू, पिलसण मिल रही है तने। अरे पिलसण मिल रही सै, तन्ने भी तो 25,000 रुपये मिले सै महीना आले दिन, मेरे तो 3,000 रुपये आवें सै, मेरे लिए पिलसण दिखे है, तन्ने भी तो 30,000 रुपये मिले सै। एक्शन। बाबू, तने बेरा घर में लाग जे, अर मैं राखूं कोन तेरे रुपये, 500 की जगह 6000 ले लिए। अरे राखे तो जिद का ना देण ना होंगे, मैं पड़ोसियां तमाखू ले ल्या के होका भरूं सूं। ले रहा होगा बाबू इतने तो। हाँ, पाड़ ले, ले। बाबू आली तो जचा ए कोनी। तो तेरी तनख्वाह कट जावे जो पिलसण मिलण लाग रही। अरे तेरे 25-30 हजार का उठा कोनी, मेरे ला 3,000 रुपया के उठा सै। तन्ने के बेरा कोनी बाबू, वा बहू आ रही, वा तीसरे दिन ब्यूटी पार्लर में खड़ी हो जे है और ओड़ा खर्च कर आवे रुपये। अच्छा, इस गाम में बहू तेरे आई सै के, और किसे की भी जांदी देखा सै के ब्यूटी पार्लर में? मेरे तो समझ में कोनी आंदी, कहूँ तो मन्ने धमकी देवे, मैं घरां चली जाऊंगी। ये नू बता, मैं करूँ तो करूँ के? और तो बहू तेरी धमकी दे सै, और डाढ़ी आले पीसां का जोर बाबू पे दे सै तू। तो फिर बाबू बेटे ने दिया कोन करता के? रे होंगे जिद्दे देगा ना, न्यू करे, किसे कन उधारे पीसे मांग ल्या अर नेप नेप की मेरी खाल काट ले। ठीक सै बाबू, तन्ने देणे कोनी, बकवास करण लाग रे। देणे कोनी, कड़े ते दे दे बता, बहू पै तो जोर चालै कोनी, बाबू कन आगी पीसे मांगै सै। आया पीसा आला, उरे तमाखू के लाले हो रहे सैं। ले भीतर ते एक चौथ कर रखा था, आड़ै पड़्या सै सारा ही गोबर, गेर दूं। के करण लाग रही है तू टसक टसक? आए, यो गोबर घाल के गेरूं सूं कुरड़ी में। किसने कही तेरे ते गोबर ठाण की? जद मैं तेरे ते कह गई थी, मन्ने कहा टाइम ते रोटी बना दिए, हमने मार्केट में जाणा है, तेरी समझ में कोनी आंदी के? बेटा, यो गोबर कट्ठा डांगरां नीचे, धार काढ़ के फेर बाहरणे ने बांधणी थी म्हैस। तो यो तो बाद में भी हो जाता, मार्केट बंद हो जाएगी, सांझ होण आ रही है, मैं कद सी जाऊंगी फेर मार्केट में, हैं? ए बेटा, तुम पहले बाजार में जा आओ, आणे कने रोटी खा लियो, इतने मैं बणा ही पाऊंगी। अच्छा, भूख तो हमने लगदी कोनी, तेरा दिमाग कड़ै है यो? जी में तो इसा हो ना कि के कह दूं बस मैं तन्ने, मरदी भी तो कोनी, जब मरी जा ना, कम ते कम हमने शांति मिल जाएगी। नूने तो वा दुखी कर रखी, नूने मैं। हाय बेटी, इतने कड़वे क्यां तै बोलो सो? मेरा के कसूर है? हम ते सारा घर सौंप दिया, बेटी की बेटी करके तमने न्यू राखूं सूं, अर तम जोड़ पे बोलो सो, जोड़ पे न्यू बोलो सो, छो मान कने। अच्छा, तेरी गेल्या प्यार ते भी बतलावां इब। सारी की सारी कमाई तू कदे तो अपणी धी धोरै पुचाण लाग रही है, कदे तू अपणे ऊपर लगाण लाग रही है। हम पागल है के इस घर में? हाय बेटी, के पुचाऊं सूं? मेरी तो बेटियां का वाए बात है, साल भर में मुश्किलें गेड़ा लागे सै फेर। अच्छा, मुश्किलें गेड़ा लागे है? हर तीसरे महीने तो पुचाण लाग रही है, और के कसर छोड़ रही है? एक काम कर, हमने भी मार दे और अपणे पुत्तां ने ना उसे के धरिए जाके, अगलो कमा कमा के इसे खुआइयो। बावली हो रही सै तू, किमे ना पुचांती मैं ते, बहम हो रहा है यो थारे। बहम भी म्हारे ही हो रहा है, बहम भी म्हारे ही हो रहा के? हाथ तोड़ दूंगी, ज्यादा बोलेगी ना। बकवास करे है फालतू की। तू मरदी क्यां तै नी, तन्ने मार के ना, मैं सच्ची बताण लाग रही, ऐसे स्वर्ग में जाऊंगी ना। एक कितने तो चाल का है। इब जल्दी कर ले इस काम ने। ठीक सै, करूँ। बेसुरी सी। हे भगवान, न्यू सोचूं थी, दो बेटे सैं, बहू आवेंगी, सुख मिलेगा, पर मन्ने के न्यू बेरा था अक मेरे इसी बहू आवेंगी, सुख का पाणी भी ना पीण दे। देख, क्यूकर गेट खोल राखे हैं, शर्म भी कोनी आवे इन्ने तो। माँ, माँ ए, बेरा ना कड़े जा रही है। रजनी, माँ, ए माँ, घर में भी कोन्या, बाहर ही देखणी पड़ेगी, कड़े चली गई, कित जा रही थी? हैं? हाय, घेर में गई थी मैं तो। घेर में के करण जा रही थी? तेरे भाइयां ने रोण जा रही थी? हाय बेटी, इसी माड़ी भी क्यों बोले सै? मेरा तो ले दे के एक भाई रह रहा है, कम ते कम कोसै तो मतन्या। ना, तू तड़के लिकड़ के गई थी, जड़ै काम जा है उड़ै रह जा है। क्यों, इस घर में काम कोन्या के? बेटी, किमे थारी बीमारी का शरीर, किमे बुढ़ापा, सहज सहज काम बणे सै मेरे ते। मन्ने बेरा सै, काम कोनी करदी, तेरी देही काम करण जोगी सै, मन्ने तो लागदा कोनी, म्हारी चुगली करदी होगी तू। नहीं बेटी, मैं तो किहे ते कुछ ना करती, मैं तो बोलती ए कोना किहे ने। ना बोलती, रहण दे, सूधी छिपकली ना सही सी। ठीक सै। के ठीक सै? कर लियो सूं काम भी घर के। कर लिया। यो माड़ा सा मुंह लेके, कबे मेरे धोरै हांडी जाइए, कबे परे नै हांडी जाइए, सांझ जागी हो, सूरज जागा छिप, फेर कह दिए सोऊं सूं, आसंग कोनी है ना। आया सूं, दो रोटी बणा रखी हो तो दे दे ने। तड़के की जा रही सूं, कालजा लिकड़न नै हो रहा है। कित जा रही थी? लेक्चरर लाग रही है, हैं? बेटी, घेर का ही काम करण लाग रही थी। ठीक सै, घणी सफाई ना देवे। उस बोहिए में एकाधी बासी रोटी पड़ी होंगी, उन्हें खा ले। और कासण पड़े हैं सिंक में, वे मांज लिए। जा इब, अक धक्के मारूं। जाऊं सूं, बासी रोटी। पर तेरे तो धक्के मारण का ही फायदा कोनी, हालै कोनी। अर गेट नै बंद कर दिया कर कित्ते भी जावै जब। बेरा ना कित जा रह्या सै, मन्नै लागै न्यारा पड़ता होगा। सुणै है के? हाँ, क्यों गळ पाड़ै सै? अच्छा, पाड़ दिया न्यारे? पाड़ राख्या सै। ठीक सै, ले ठवा दे तैं मन्नै। ई भाई, इन से उड़ै तो धंधा फूक दी, फूक दी तो बैठ जा, कोई देर बतलावांगे। के बैठ जाऊं? आड़ै सी या ईंट ले ले। के बात है? पाणी बिना रह रह्या, कह दे तो मैं घर तै ले आती। घर ही के, मैं मखा आड़ै कुई का ल्यावां, फिर आड़ै लौट गया काम करके, छान में कोन गया मैं तो। तो कड़ै दुखी होवेगा, मैं भर ल्याऊंगी। सांस तो मुंह पाड़ पाड़ के ले सै, रहण दे तू। मेरला दुख दिखे है इसनै। चाहे मैं क्यूकर सांस लेती हूँ, पर जींदे जी तन्नै तो दुखी होण कोन्या दूँ। मैं आप ले आऊंगा। ठीक सै। अच्छा, मेरी दवाई ले आया? दवाई कड़ै तै ल्याऊंगा, पिलसण मिली कोन सै, छोरा कुण सा आना दे कोनी। छोरे तै बेरा ना वे इसी बन्नो हो रही सै। काम तै उन छोरयां के हाथ में तै पीसे खोस ले हैं। वे तो आपां मांग मांग के गुजारे कर रहे हैं। निरभाग सैं कती। न्यू ने के कम तै कम अपने खर्चे पाणी के तो धोरै रख ले। वाह, बहुआं तै तीर बरगे डरै सैं। ये बेरा ए कोनी अपणी करम में कड़ै तै लिखी थी इसी। ठीक सै, के करां, कित जावां? जावां कित्थे? यो कोई एक टेम सै, टिपाणा पड़ेगा। तो यो हाँस की टिपा ले, रो की टिपा ले। हाँसण तो बाकी ये वो कोन दे। आगे जिसी भुगतणी तो सही, कितनी थोड़ी ना पड़ोसियां के छोड़ आवांगे। अरे मैं इस बात का मारया तो गाम में भी कोन जा, आड़ै इस छानड़ी में पड़्या रहूं सूं। गाम में जांदी फेर उनका घर ही तो बड़ने कोन दे, पहली ही कारा शुरू कर दी। बेरा ना इतने इसी ढाळ हो रहे हैं, ज्यूकर म्हारे मण मण के पेट हो गए, अर रोटी भी गिण गिण के दे सैं। अरे रोटियां तै याद आ, तू खा के आई सै कोनी? इब्बे कड़ै रोटी नसीब हो थी। या गठड़ी ले जाकर न घरां गेरूंगी, गंडासे में के काढूंगी, जब जाकर देखूंगी, को बासी कुसी बहियां में पड़ी होगी, तो टूक मिल जाएगा, ना होगी, तो वही बात सै, एक गिलास पाणी पी कर अपना कर लेंगे गुजारा। तू के सोचे सै, जाके छानी काट देगी, रुआ कर देगी, तो तन्नै वो रोटी खुआ देंगी के? मन्नै बेरा सै उनका, इमे कोन खुआवैं। अर मैं खा था नै, जिब मन्नै बेरा था, देगी तो मन्नै भी गिण की चार ए गई थी वह, फिर दो रोटी तेरी खातर मैं ल्याया था। बेरा मन्नै तन्नै भूखी भेजेंगे वो खेत में। फिर तू तो पेट भर कर रोटी खा ले। अरे मैं एकला के करूंगा खा के, तू ही भूखी रहेगी तो मेरा के फायदा है? अच्छा एक काम कर, ले एक तू खा ले, एक मैं खा लूंगी। मैं दो खा ली थी मेरा से। कोई ना, घर पागी तो मैं खा लूंगी, ले। ले कोई ना, तू खागी तो एक तेरे गेली मैं भी खा लूंगा। देख, जीमते जी तो ये रोटी भी कोन्या, अर मरे पाछे कनागत काढे हैं, हलवे खीर बनावे हैं। मेरा जीमते जी दे दो, तो माँ बाप जब ना आशीष दे दे अपने बालकां ने। अरे जिंदे जी तो नाज कोनी, मरे पाछे न्यू कहे करे मुंह में घी गेरी जाओ सै, के फायदा सै? वो लोग दिखावा, लोगां ही शर्म ना करें सैं। कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा कोई जा रहा, कोई योगी कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। ना सवा घणी वार होगी। चल, मन्नै इब गठड़ी ठवा दे, ना तो वे कांस करेंगे। ये बात भी ठीक है, जांदी उननै तो बहाना चाहिए घुळण का। न्यू कहेंगे, उड़ै बैठे रहे होंगे छान में बूढ़ा बूढ़ी, चाल ठुआऊंगा। आड़ै आड़ै के बेरा के, अगड़ पड़ोस की ना गाल पकेंगी। आए, बैठूं जब गोडे जुड़ जा सकती। आ जा। ले पकड़ चाय। ये बेटा, हाथ में दे देते। हाथ में, अच्छा, ये फुलके बना के दूंगी तन्नै मैं। फिर बीमार होगी ना। तीसरे दिन का काम हो रहा बेबे इसका। इन्ना तो तीसरा दिन तो बहुत दूर सै, दूसरे दिन का काम। दिमाग पका दिया बिल्कुल ही। और मरण का भी तो नाम कोन लेंदी। हम तो तेरे लड्डू बांट देंगे, एक बार मर तो जा तू। तू लड्डू बांटण की बात करे है, मैं तो काज करवाऊंगी, काज या मर जा जद। हे बेटा, मैं भी ना चाहूँ सूं भगवान थारे मन की पूरी कर ले, मैं भी दुखी हो ली इस जिंदगी ते। तू नू बता हमने, तेरा के बीमारी सै? बेटा, बीमारी का बेरा पट ज्या अक इलाज हो ज्या। अच्छा, तेरा कोई बीमारी कोनी, बहाने हैं ये तेरे, और कुछ कोनी। चाल ए, अपना क्यों दिमाग खराब करे इसके वजह ते? न्यू तो राम जी मन्ने ना ठाता। ये दिन तो मैं के मिला के खवा दो मन्ने, कम से कम मेरा भी पैंडा छूट जा इस जीवन ते, थारा मेरे तो छूट जा। मैं तो सारे गाम में गया। वो डॉक्टर जहाँ जिब गरीब है, जिब गया उसके जा रहा सै, उसके गया, जिब गया उसके जा रहा सै, कोनी पाया। कोई बात कोन्या, इब तो ऐसा हो रहा सै, दवाई लेते लेते भी ताप ना टूटता, मेरे समझ में ना आ रही, यो ताप क्यां के नाम का चढ़ा सै। ये चा भी कति कड़वी लागे सै, गोली इतनी खा ली। यो मुंह खारा तो बुखार तो हो रहा सै, और कोई बात कोनी, आराम हो जाएगा। आज तो ऐसा जी हो रहा सै। लेट जा तू आराम कर। ले मैं धर दूं इसको। मैं धर दूंगा। बैठा भी ना जाता। दुख है सिर दर्द। प्रदीप। के बाबू? किन्ने जा बेटा? कित जा सकूं? अपना ऑफिस में जाऊं हूँ। अबे तेरी माँ कोन दिखे के तमने? कितनी बीमार हो रही है, दुख पाण लाग रही। गाम में सारा में हांड्या, डॉक्टर कोन पाया, इसने भी ले चाल दिखा ल्या। तो मैं के डॉक्टर सूं बाबू, तू दिखा ल्या। मैं दिखा ल्याऊंगा, किम पीसे दे जा, मेरे कन पीसे कोनी, न्यू क्यूकर ले जा मैं? तमने 24 घंटे पैसे दिखे हैं, बीमारी का बहाना लेके, ठीक? तमने कोई जरूरत ना सै, जाओ अपने काम पे, हम आप संभाल लेंगे। मेरे धोरे पीसे होते तो फिर रोला क्यां का था बाबू? अरे बेटा, जाम्या था ना तने। के सै माँ? बेटा, दो घड़ी बैठ तो जाया करो दोनों कदे। मैं लेट होने लग रहा हूँ माँ, आए पाछे देखूंगा। क्यों उसका भी दिमाग खराब करके भेजा करो, जिद्दे रोण लाग जा है, शर्म कोनी आवे दोनों ने। के हो गया? के बात होगी बाबू? किन्ने कोनी यार। तन्ने कहने का कोई फायदा नहीं। तो फिर कोई क्यों? ऊपर तक गेट पे खुले छोड़कर रखा, लोगों का तमाशा दिखाने वास्ते। चंद्रपाल कित जा रहा है? जिसा यो न्याल कर लिया, उसा चंद्रपाल न्याल कर देगा। कौन सा है? क्या हो गया? हाँ? पानी ल्याऊं के? हाँ? के बात होगी? हाँ? सुना के? सुना है? क्या हो गया? बोलो कोनी। चंद्रपाल, प्रदीप। ये हो गया, क्या करूं? उसके मार से जीण देगा, कोन जीण दे हमने। के बेरा, इनका तो बेटा देख, तेरी माँ का क्या हो गया? बोलण तो रहेगी। सुना के? बोलो कोनी। माँ, माँ। मर गया। के माँ माँ करे है? हैं? मर गई। इब तो थारे घी के चसके होंगे। माँ। तो मरना था एक ना एक दिन किसे ना किसे ने तो। अच्छी बात है यार, टपक गई। नी माँ ने मार के पीछा छोड़ती। क्या तंग करन लाग रही है? ले, खर्चा खर्चा करन लाग रहे थे जद के। चली जाओ, ठीक सै। थारे मन की होगी, इब खुशी मना लियो तमी। सही है, कम से कम म्हारे पीसे तो बचेंगे इब। नी 24 घंटे इसकी बीमारी पर लाग्या करते। सर पर धर लियो थारे पीस्यां ने, इब या मांगण कोनी आवे थारे। अच्छी बात है, हाँ, टेंशन ना लेवे, दाऊ करावेंगे इसकी तेरहवीं। चल। करा दी तेरहवीं तमी। देख, दो घड़ी बोल भी कोन सक्या। स्याणी, क्यूकर तेरा कर्जा तारूंगा? मैं ब्याह के ल्याया था तन्ने, और तेरा कोई काम कोनी आ सक्या। इतना लाचार आदमी, इसी औलाद भगवान किसे का नहीं दे। इनकी तो देख ली बाट, एक तो गया ड्यूटी पे, घर परिवार क्यां ने बुला के ल्याऊं कोई काका ताऊ ने। मेरी बात सुनो। बाबू बाबू बच रहा है, माँ तो मर ए गई। अर वा नीचरली है ना, घणी स्याणी सै, बहुत तेज। न्यू कह्या करै, 100 मरे थे, वा पैदा हुई थी। जब उनने प्रॉपर्टी पर साइन करवा लिए ना, अपने किम्मे हाथ नहीं आओगा। नुकर करवा लेंगे, बावली है के? अच्छा, तन्ने उनका बेरा कोनी के? अर वा तो चंडाली है, चंडाली, छोड़े कोनी की, बता दे आपां ने घर तै काढेगी फिर। बात तो लेखा तू भी ठीक कहो है। अगर बुला फुसला गी, बाबू तो सारी जमीन आपके नाम करवा ली। कित जावांगे? आपां ने कौन रहण देगा? कोई कोनी रहण दे। अर स्याणा, मैं तो ठीक कहूँ सूं, टेम तै पहली अपना नाम करवा लेगा ना, तो इस ढूंढ में जगह हो जाएगी, आगे अपनी औलाद में सुख हो जाएगा। तो फिर एक बात बता ना, तो तू ढील क्यों बरतै है? वे बाबू ने कब्जे में करे, उस तै पहला तू फुसला ले। मैं तो बाबू ने के कहूँ, माँ मरे पाछे बाबू बेचारा इस ढाल रहण लग गया, जणु तो इसका घर में कोई सा ए कोनी। बाबू आवे, आंदे ए, बाबू बैठ, चा ल्याऊं बना के, ले दूध। तो यो तो करूँ ए सूं मैं, उस तै तो फालतू करण लाग रही, बाबू ने के दिखदा और कोनी। कर, नू दिखा दे कि हाँ, आपां ए सां बाबू के और कोई कोनी, इस तरीके तै करणा आपां ने। तू चिंता ना करे, इब तो मैं बाबू की सेवा जितनी करया करदी ना, उस तै फालतू करूंगी। अर वा चंडाली भी के याद रखेगी, वा तो खड़ी खड़ी देखेगी कि आशु ने यो के कर दिया। अर बाबू तो भाज्या भाज्या अपना प्रॉपर्टी नाम करवाओगा, अर फिर आपां इनने घर तै काढांगे। बस, मन्ने तेरे तै या ही उम्मीद सै कि वे मौके का फायदा ठावे, उस तै पहला आपां ने फायदा ठाणा है। ठीक कहो सो आप, इब एक भी मौका कोन छोड़ूं। घणे स्याणे बणे हैं वे तो, इब इनने न्यू ना बेरा, हम भी दिमाग बरत सकां हां। अर नू बता, बाबू जाए कड़े रह्या है, दिख्या कोनी आज? खेत कानी गया था, सारा काम बाबू के कंध्या पे पड़्या है, और किसके कंध्या पे सै? अरे बावली, तन्ने यो ही तो ज्ञान कोनी, यो ही तो टेम सै मौका देख के चोट मारण का। इब नू कह दे, बाबू, क्यों उन खुड्डां गेल्यां खुड हो रहे सै, माटी माटी रलण का के फायदा है? तू आराम तै बैठ कर, हाँ, अर इन किल्ल्यां ने दे दे ठेके नै, अर दो दो छोरे, ना, दोवां का नाम ना लिए, नू कह दे, तेरा छोटना छोरा रह्या, यो कमाण लाग रह्या, क्यां खातर कमावै सै? ठीक सै, तू इब चिंता ना करे अर इतना दिमाग पे जोर ना देवे। आज बाबू नै आ लेण दे, मैं ए बात करूंगी। अर हो सकी तो आज ए कह दूंगी, बाबू म्हारे नाम करवा दे धरती। तू न्यू मत सोचिए बाबू नाम ना करवावे, उनकी बुराई करूंगी मैं। ठीक है, कोई बात कोनी, बाबू नै आण दे, आगे दोनों जणे बात करांगे, ठीक सै नी? ले बाबू आ गया, आजा बाबू, बैठ जा। के बात, आज घणी वार लगा दी बाबू? वार क्यां तै लगा दी? और देखिए, दिन छिप लिया, इब आया खेत में तै। मैं तो ताश खेलण लागे, आंदे नहीं राह में। चाय बना के ल्याऊं के बाबू? अरे, पूछण की बात सै किमे या? नू कर, दूध में पत्ती गेर ल्या अर नमकीन बिस्कुट बच रहे हैं। हाँ। हाँ, ठीक सै, तो चाय गेल में ल्या, मैं पाणी ल्याऊं बाबू खातर। बैठ बाबू, मैं ल्याया पाणी। ले बाबू, अपणा ठंडा पाणी पी तू। यो के करा बाबू तू? हाथ धोए सैं, करूं के था? तो नू तो देख ले बाबू, पैरां में हाथ धोण लाग रहा तू जमा ए। तो हाथ तो धोऊंगा, ले, करड़ा राख तेरा पाणी नै। नू कोन कहूं था बाबू मैं, मैं नू कहूं था, देख पूरा, तेरी ए चप्पल भी भीज गई, देख मेरी। मेरी तो मैं भीजण कोन दी, परां नै खिंडा सै। अर तेरे तै तो निचरला ए ठीक सै। क्यों? चाहे पैरां में पाणी खिंडा दो, बोलै कोनी। बाबू बाबू करदा का, थूक सूखै सै उसका। आच्छी बावली बात करै बाबू, ले अपणा तू पाणी पी अर ठंडा हो आराम तै, घणी टेंशन ना लेवै। चा के रुक्के मारै था? अरे कित रहगी? हाँ, तावळा मंगाइए। हाँ जी। चा? चा बणन लाग रही। बणन लाग रही है नी? हाँ। हाँ, फटाफट घाल के ल्या तू। ठीक। हाँ। गिलास को ल्या सकै था गेली, सीधी बोतल ल्या दी। कोई नी बाबू, इब तो चला ले काम, आगे तो मैं गिलास ले आया करूंगा गेल। ठीक सै? नू बता, सब्जी में के खाओगा? सब्जी बेरा है, तम ए किसी तरकारी बनाओगे, कोई बढ़िया बनाइयो। बाबू, तू मुंह तै नाम काढ सब्जी का, वाए मिलेगी तन्ने। आच्छी बावली बात करे तू। दो तीन मेल की बना लियो, तू नीचे तो दो तीन मेल की बनाए करे, जी करे वा खा लियो। अच्छा। हाँ। तू टेंशन ना ले बाबू, मैं इब गया, 5 मिनट में आया मोटरसाइकिल पर सब्जी लेके। मैं टेंशन क्यों लूंगा? तू बनाओगा ठीक सै, नहीं नीचे तैयार सै। ना ना बाबू, तू के नाम है, नीचे ना जाइए उनके धोरै। अर मेरी बात सुण, अपणा तन्ने ताश खेलण जाणा है, ताश खेलण जा, अर घरां आवै ना सीधा अपणे ऊपर, अर आके एक रुक्का मार, तन्ने सारा सौदा तैयार मिलेगा, ठीक सै? ठीक बेठीक का तो जिद बेरा पटैगा, सेवा करोगे किमे? ले बाबू, चा ले तू, दूध में पत्ती। दूध में पत्ती तो आगी, भुजिया अर बिस्कुट न्यू ए सूखे रुक्के मारै था तू। कोन्या री। अरे, तो पहलां कोनी बता सकै थी? बाबू, आगे तो ध्यान रखांगे। आगली टेम चा सूखी मिलगी ना मन्ने, बिना बिस्कुट भुजिया, नीचे। ना ना बाबू, मैं इब्बे लेके आऊँ सब्जी और नमकीन बिस्कुट पहलां ए गाऊ लेके गेर दूंगा। और तू न्यू कर, अपणा रोटियां की तैयारी कर। ठीक सै? हलवा बना दूं बाबू ताईं? हाँ, हलवा बना दे और मैं सब्जी लेके आऊँ सूं। ठीक। हाँ, बढ़िया वाली सब्जी बनाणी है। ठीक सै बाबू, अपणा चाह पी तू इतने। ठीक सै, ठीक सै करके आ ना बरवावै, ठीक बेठीक तो ल्याई, बेरा पटेगा। नहीं पाछै न्यू ना कहिए, अपणा नीचे तैयार सै रोटी, तेरे स्यान की कोई जरूरत कोन मन्नै। बावली बात करै बाबू, मैं यो गया अर यो आया। दिक्खो मन्नै, जिसे गए अर आए, सारा बेरा मन्नै। भाई, कह तो दिया यार, मेरी माँ मर गई, छुट्टी तो लेणी पड़ेगी यार। कोई बात कोनी, मैं तेरहमी करवा के आ जाऊंगा मैं। ठीक सै, ठीक है। पर मजबूरी है, नहीं तो मैं आया नहीं करता रोज की रोज। ठीक है भाई, देख लिए तू। ठीक, ओके। ले। के ल्याई? चाय। तन्नै बेरा है चाय पीण तै कितना नुकसान करै है, अर लेवै है तू 10 मिनट में फिर चाय ल्या के दे दे। चाय तो मैं न्यू ला के दूं ना कि थारी नींद खुल जा। सुत्ते पड़े हो तम ही, थमनै कुछ बेरा है कि घर में के चालण लाग रहा? यही बात है, नहीं तो चाय बाद में पीऊंगा मैं। तू न्यू बता, के बात होगी? के बात होगी? हाँ। बाबू आज ऊपर जा रहा है। हैं? हैं नी, हाँ। अर बहुत देर होगे, तले कोनी आया। देख लिए, बातां में भुला लिया होगा दोनों जणा नै। अर या प्रॉपर्टी अपणे नाम करवा के छोड़ेंगे वे। अरे कोई बात कोनी, मैं न्यू कहूँ बाबू खातर हलवा, खीर, पूरी, जो बाबू कहवै नी, ताता ताता पाणी, तू सेवा कर उसकी, अर सोच ना करै तू। के कोन दिया मन्नै, सब कुछ देण लाग रही थी बणा के, लेकिन फिर भी उन्हां नै बहला फुसला के ऊपर बुला ही लिया। अर दोनों के बेरा के सिखाण लाग रहे होगे। अर देख लियो, वा किसे की सगी कोनी, जद मेरी कोनी बणी, मन्नै कितना करया उसका, फिर भी अपणे बासण न्यारे धर के बैठी माँ के मरे पीछे। मन्नै बेरा है, काले मन की है वा। अर वो प्रदीप नाम नाम का मेरा भाई है, लेकिन न्यू सोचै कोई असर की इसकी रांद कटै, इसका हिस्सा भी मेरे नाम होवै। अर तू मेरी बात सुण ले, होण नहीं देणा है, कुछ भी करना पड़ जाए आपां नै, बाबू की जमीन अपणे नाम होणी चाहिए। एक काम कर ना। बता। बाबू नै टपका दे। बावली बात करया करै के, तड़के किसे नै बेरा लाग गया, कोई खबर कर दे पुलिस में, या जमीन भी जांदी रहोगी अर जेल में पैर पीटणे पड़ेंगे। थारे में यो ही तो दिमाग कोनी। जरूरी थोड़ी है कि हम मारेंगे, किसे नै पीसे देकर मरवा दो। ना ना, यो काम कोन करां, पागल बात नहीं करया करते। ठीक सै? ठीक सै, ना करो। फिर एक काम करो, इसनै बूढ़े नै बहला फुसला लो किसी तरीके तै, ताकि यो या प्रॉपर्टी हमनै दे दे, अर वे किल्ले जोड़ वाले, वे भी म्हारे हिस्से कर दे, ना तो देख लिए किमे हाथ कोन लागै। या बिल्कुल तन्नै सोलह आने की बात करी। ठीक सै, मन्नै न्यू बेरा है, बाबू तै दो मीठी मीठी बात बोलूंगा मैं, अर उन्हीं बातां में पिघल जाएगा, अर कोई भी कसर मसर कोन छोड़ां। नए नए कुर्ते तो ल्याऊंगा मैं बाजार में तै, ठीक सै? हाँ। अर टेम पे कपड़े धो के, प्रेस मार के, बाबू तै पूछ ले, बाबू तन्नै बता के चीज चाहिए, वही करनी है आपां नै। थम चिंता ना करो, मैं अपणे आप कर लूंगी सब कुछ, लेकिन देख लियो, आज के बाद तो मन्नै बाबू में चेंज लागेगा। अरे एक बात और। बहला फुसला रही होगी, बढ़िया ढाल सिखा रही होगी। मेरी बात सुण ले, मैं न्यू कहूँ, उन पे भी नजर राख, छोटण्यां पे। मैं क्या नजर राखूं? दिखै नी सूधी, वा उतनी सूधी है कोनी। वा तो मन्नै बेरा ही पाट गया था माँ के मरदे, जै सूधी होंदी तो बासण न्यारे क्यों रखदी वा, हैं? मेरे गेला कट्ठी कोन रहवती, जिब तो गेला लागी रही, जीजी ना, माँ का मारेंगे, जीजी नू करेंगे, नू करेंगे। अर इब देख ले, मुंह का बोल भी कोनी उसका। अर एक बात और है, माँ के कान में बाली थी, वा ली कोन ली तन्नै? मन्नै के बेरा, मन्नै कोन देखी बाली बुली, ना मन्नै पता था कि माँ नै बाली पहर रखी। ए बोली ढींढा, तू धोरै खड़ी तो थी, तेरे तै मैं इशारे में कहूँ कोन था, बाली तार ले बाली। लेगी बस, बालियां भी लेगी। बता भी दे माँ की और टूम भी धरी होगी या नहीं, कदी मैं भी ठा लेगी हो। अरे 2 तोले की थी, कर दी तन्नै इसी तिसी। मन्नै कर दी इसी तिसी, जब थमनै पता था तो थम काढ़ लेंदे उसके कान में तै। अरे माणसां के आगे सुथरा लागूं के, लुगाई तो लुगाई खड़ी होया करै। या बात भी सही कहो हो, लेकिन इसनै तो मुझे पता ही नहीं लगण दिया कद मन्नै बाली काढ़ गी या। अरे एक बात और थी, वो माँ के रुपये भी आ रहे हैं बीमा आले, मरण के ऊपर 5 लाख कोन दिया करै सरकार, वाह, वे भी हाथ नहीं जाणे चाहिए। कोन जावै, भड़क ना लो थम। अर मैं बाबू वास्ते कुछ बढ़िया सा बना दूं, आवेगा ना, सब तै पहला थम ही लेके जाओगे। बिल्कुल, बना ले। ठीक सै। ठीक है। प्रदीप, तेरे हाथ में अठन्नी भी कोनी आण दूं मैं, तू सोच ना करै। भाई, तन्नै देख लिया होगा। मन्नै तो देख लिया, मन्नै नू बता क्यां तै बुलाया हूँ मैं। मन्नै तो नू बुलाया है। देख, जो तू सोचै है, वाही मैं सोचूं हूँ। अरे मैं के सोचूं था? बता तन्नै, के अंतर्यामी है तू? या बूझे पाड़े है, मैं के सोचण ला रहा हूँ। बातां टालण का कोई फायदा कोनी, जो बात सै उन पै आ जाओ। तो के बात है? बेरा है, सारी अपणे चारुआं की नजर बाबू की जमीन पै सै। भोली बात करेंगे यार, देख ले स्याणी, के बात करण ला रहे हैं। हम तो बाबू की ऊं सेवा करें, हमने पछतावा हो रहा, माँ के हमने बुरा करा था। ओहो। न्यू झूठ बोलण की जरूरत ना है म्हारे आगे। बाबू ने बता दी सारी। झूठ बोल दोगे ताम, ठीक सै? Our new बता, अरे उसने जन्म दिया अपणे ती, भोली बात करण ला रहा तू, बोले बाबू की जमीन पे नजर है। घटिया बात आज तो तने कर दी है, आज पाछे ना कर दिए। ठीक सै, या बात तो ताम कौन से ले जाओगे एकले जमीन? मिल गई तमने, कितने पापड़ बेल लिए, न्यू बेरा है, बाबू का आगा आगा हांडूं मैं। अरे इतना खाण का 70 ढाल की आइटम है, आज या चाहिए, आज या चाहिए, आज या चाहिए। अरे यो एक काम थारे गैल हो रहा है। तेरा कहण का मतलब कि हम किमे देंदे कोनी? बस ना, सही कहण लाग रहा है यो, के बेरा चारों की सलाह तै किमे काम बणी जा, शांत हो जाना। ठीक सै, फिर तू बता दे। भाभी। मन्ने सोच लिया, जदे कहण लाग रही हूँ। देख भाई, हमने साम, दाम, दंड, भेद सारे यूज करके देख लिए, सारे चला के देख लिए। लेकिन बाबू, म्हारा ना होया। म्हारा भी कोनी होया। होया ना, मैं तो कद की सोच रही थी कि इसने भोळा लिया होगा वो। रहण दे, माँ मरया पाछे तू तो मुंह ते ही बोलण जोगी रुक जाओ इब ताम दोनों। किमे दिख्या ही कोन था। शांत रह जाओ। वही सेवा करया करते था बाबू की। कोई देख देख, कदे तन्नै कदे बाबू ताता पाणी कर राख्या है, ले तेरी कड़ मसलूंगी, बाबू आज चूरमा बणा राख्या है। अरे भाई ठीक सै, इन बातां तो छोड़, इब मेरे धोरै एक प्लान सै। बता जल्दी बता, के प्लान है? प्लान यो सै, बाबू ले रहा अपणा दोनुआं के मजे, ना वो तन्ने किमे देवै अर ना वो मन्ने किमे देवै जिंदे जी। डेढ़ा स्याणा है बाबू। तो इब करणा के है, न्यू बता दे। यो है। बाबू थारे धोरै आवै, तो ताम किमे चाह में, रोटी में, हलवा में खुआ के कर दो राम घर। यही तो बात कहण लाग रही थी मैं इससे, लेकिन इसके समझ में कहाँ आवे, ये तो नाटै है। अर म्हारे धोरै आ जाएगा तो हम ही कर देंगे। तने एक बात बताऊं? 50 एक हजार रुपये लगेंगे। अरे ये बाहर आले कोनी होया करे, जो के बोल्या करे उसने, ये लिया करे। सिफारिश लिया करे। हाँ, सुपारी। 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 उनने देगी 50,000 रुपये, कोरा होगा बांस और को बजेगी बांसुरी। 50,000 रुपया में आजकल कोई कोन माने। 5-5 लाख रुपये मांगे लोग। लाख रुपये थारे धोरै हों तो थम प्रॉपर्टी के चक्कर में न्यू हांडो के दिमाग कड़े जा रहा है। बात तो सही कह रही है। लाख रुपये और क्या ही काम में लगा ले ना भाई, 5 रुपया में काम चलण लाग रहा है। तो फिर वो कौन लावेगा, के करेगा, के मन्ने सारा किमे कर रख्या है। हैं? ल्या के धर राखी है। ल्या के धर राखी सै। और आज का जुगाड़ तो मन्ने म्हारा कहणी कर भी रख्या है ऊपर। ठीक सै फिर तो बाबू ने बुला लिया। बाबू तो भाई आ जाने, तो हमने तो खीर में मिला रखी। मीठा ले। बाबू। आजा बाबू। आजा। सारे इकट्ठे क्यूकर हो रहे सो? वो नीचे गर्मी हो रही थी, लाइट जा रही थी बाबू, ये भी ऊपर आ गए। बाबू, आ जा ऊपर मुंह ठा के ने। बैठ जा बाबू, आड़े। बैठ जा, तन्ने कुण नाटै सै? न्यू है बाबू, फिर भी बड़े तो पूछना चाहिए। और लाइट आ गई, चल नीचे बैठांगे। हाँ बाबू, आजा नीचे ही चल लांगे। हाँ। चल भाई, नीचे चल पड़ां, मन्ने के माछरां में बैठण का शौक सै। और बाछर भी बिगन के हो रहे बाबू। मैं खीर ले आऊं। हाँ, बाबू खातर खीर ल्या, खीर बना रखी बाबू तेरे खातर। आ जा। चलो। बाबू, कोई चीज की जरूरत हो तो मांग लिया कर। मांग ल्यांगे, थारे तै के शर्माणा है। हाँ, अर ले तेरे खातर खीर ल्या दी, अर तड़का हलवा बणावांगे तेरे खातर। Our new देख, साबूदाने की खीर सै। हाँ रे। खीर तो बढ़िया बना रखी बढ़िया भाई। बनी बाबू भाई, फिर तो चेक कर बाबू जल्दी जल्दी। के बात लगी बाबू? मकार तो बढ़िया सै। बढ़िया। सुंघ के है बाबू, पीस की खाओ ना। एक बात सै। हाँ। देख, मेरे दो दो छोरे। के बात होगी फिर? छोरे बैठे मुंह कान देखे हैं, और बाबू एकला खा। देख, मेरा जी कोनी धापै। ले बेटा, एक एक चम्मच पहले ताम नै खुआऊंगा। बात सुन, बाप जो होया करे ना, भगवान बरगा होया करे। हाँ, ना बाबू, या तेरे नां की सै। बाबू का। हाँ, म्हारी धरी है अपनी बनाई। एक चम्मच ले बेटा। बाबू रख रखी इन वास्ते, थम खा लो ना। हाँ। वो पूरा उसमें टोपियों में बनी धरी है खीर, म्हारी अलग तै है। तो बेटा और ले आइयो मेरे खातर। या तेरे खातर बाबू, ना बाबू, या तेरे खातर स्पेशल बनाई सै, देख। बाबू, हाँ। मेरा पाप और लगेगा, हाँ। खुआवांगे ना। बढ़िया। हाँ, ना। मैं मेरा हाथ तै खुआऊंगा बाबू। अरे ना, मैं खुआ दूंगा। ले मेरा हाथ, मेरे बेटे ने देख, टाबर थे जिद मैं तमने हाथ तै ही खुआया करता। एक चम्मच ले। तो एक मिनट, सुन एक मिनट, मैं बताऊं तेरे। देख, तन्ने सारी उम्र हो गई दिहाड़ी भरदे भरदे। अरे मेरी माँ भी चल बसी, ठीक है। हमने सोचा बाबू ने जो बढ़िया तै बढ़िया जो चीज होया करे वो बना के खुआवां। अरे इतने लाड चाह तै बड़ी मेहनत तै बनाई है बाबू यार, तू खा के तो देख, और जरूरत पड़े तने फिर ले लिए। अरे एक बात बता, सारी उम्र होगी मन्नै दिहाड़े भरदी। हाँ। अरे तो तमने कितने दिन हो गए दिहाड़े भरदी, मन्नै सही ए बता दो ना बात सै वा। इस खीर नै जाणू सूं मैं, के सोचो तम बाबू नै? बाबू। के बात होगी बाबू? अच्छा, खा ले न फिर। तो खा लेंगे फिर, के बाबू, सब हमने देख, तेरे खातर है ना अलग तै बना रखी है कि बाबू नै कोई भी चीज इसी ना हो लगे कि भाई उसमें दिक्कत हो जा। और बाबू, अगर थमने शक हो रहा ना, तो ले मैं खा के दिखाऊं एक बार। ना ना भाभी, बाबू की है या। एक बार बाबू ने यकीन हो जाएगा जे मैं खुआ दे, खुआ दे। बाबू झूठी कोन खावे फिर। हाँ। बात करेगी। धर दे। बात करे तू। धर दे। देख, बाबू बहुत स्याणा है भाई। बाबू नै थारी रसोई, भीतरला बैठक, सारी चीज दिखा सै उरे। बाबू नै कोन बेरा खीर में के सै। इब सीधी नीत करके न्यू बता दो, या बाबू नै मारण की साजिश क्यूकर थी? इब या वीडियो लेके अर मैं पुलिस में भी जा सकूं और सारे काम हो सके, तमने खूब बेरा सै। इब साची साची बता दो, यो काला भीतर मन में थारा क्यूकर होया? सच बताऊं बाबू तन्ने मैं, या सारी इसकी चाल थी। क्यों झूठ बोलण लाग रहा है प्रदीप? बाबू यो बोले झूठ, या सारी चाल इसकी थी। बेरा के कहवै था, बाबू नै खीर में जहर दे दिया। Our new बोले, या सारी प्रॉपर्टी नी आपां अपणे नाम करवा ल्यांगे। झूठ क्यों बोल रहा है? मन्ने कद कही थी? ठीक है, क्यों झूठ बोलने लाग रहे हो आप? हाँ। झूठ ना बोले तू। बाबू, या सारी चाल इसे की है, यो मीठा बोल बोल है ना तेरे पास, तू नाम। बाबू, हमने कोनी चाहिए। अरे डट जाओ, एक बात मेरी बात सुन ले तू। बाबू, जितना ये ऊपर तै काला दिखे नहीं, उतना मन का भी काला है। हाँ, जितना तू भूरा सै ना, उतना ही भीतर तै काला सै, ठीक है? मैं क्या डटो, मेरी तो सुनो। है? थोड़ी तो शर्म कर ले। तू शर्म कर ले, बेशरम हो रही। हाँ, जमा ए बेच गी खा के शर्म नै तो। हाँ। मेरी बात सुनो। हाँ भाई। बड्डे की शर्म करनी चाहिए, पर थम शर्म करण जोगे कोन्या। छोड़ दो। ठीक कहूँ बाबू? अरे न्यू बता दो, मेरे मरे पाछे या थारे दोनों की थी, किसकी थी प्रॉपर्टी? तो इब कर दे ना बाबू। देख्या बाबू, आगी नी बात है। के मुंह तै। पर ये तो न्यू तो करो तमी। के करां बाबू? बढ़िया तरीके तै और दिमाग लगाओ, और दिमाग लगाओ। मैं थारा बाप सूं, मेरी बात सुन ल्यो कान खोल के। सुनो रे नै। थारे ये लक्षण देख के मन्ने बेरा पट्या ना, सारी प्रॉपर्टी गौशाला में दान कर राखी सै। हैं? मरला कोन मिला तमने। बाबू, किसी बात करण लाग रहा तू? हम क्या लागांगे? गौशाला वाले के तेरे के लागे थे? हम तो तेरे सगे बेटे थे। अरे तम ही किसे बेटे, मेरे किम्मे कोन लागो। अरे थारी माँ मरगी तड़प तड़प के, तमने दया आई कदे? बावड़ की देख्या तै, बोल्या मन्ने ड्यूटी पे जाणा सै, ड्यूटी लेट हो सै, माँ कोन दिखी तन्ने। अर आज प्रॉपर्टी खातर तमने बाप दिखे सै। तो बाबू, तन्ने म्हारे गेल्या यो इसा काम कुकर कर दिया? माँ बाप थोड़ी ना करया करे इस तरह। तो माँ बाप थे कद थारे? माँ बाप रहे कोनी, माँ बाप हुआ तो या म्हारे में पड़नी कोन थी। न्यू कर बाबू, तू गौशाला आळा तै नी जमीन वापसी ले अर म्हारे नाम करवा, हम तेरी सेवा करांगे। हाँ। तामी? हाँ। और किसे की सेवा कर लियो, तामी थारा बसा लियो और पाल लियो, जो जामण है उननै, है, ठीक सै ना? मैं तो यो घर भी गौशाला में सै, कदे बहम होता रहे। बाबू। यो भी न्यू छोड़ राख्या सै एक बार, जितणा मैं उरे सूं, जिस दिन मैं पैर ठा के गौशाला में जाऊंगा ना, उस दिन यो भी खाली। और म्हामी कित जावांगे? तामी थारा राह देखो। चलो, रोड पे चलांगे, जमीन घणी भाव थी। पागल हो रही है के तू? न्यू कुकर चले जाओ रोड पे? मैंने नहीं हमने जाना है तो हम जाओ। बाबू। यो तो अगले काढ देंगे धक्का मार के। मैं अपने घर जाऊंगी। कुछ भी हो जे, या जमीन कोन छोड़ां, न्यू तो तड़के बेरा नी वे के करेंगे। हाँ। इब किस तरह अपना लोगे तुम इन्ना? फालतू की अड़ी लगाण लाग रहे हो। यो घर ते की गलत करया बाबू तूने। या कानूनी लड़ाई सै, सारी ट्रस्ट में जा रही सै, गौशाला का अपना आप खाली करवा लेंगे। और पुराने बुड्ढे न्यू कहा करें, पीपा में दाणा कूद कूद खाणा, रोड का ही हो ल्यो। बोड़िया, यो काम तो ताम करदे सुथरे लागोगे। हाँ। ठीक सै। जब म्हारे नाम पे मकान है ना यो, चालो आगे ना, बाबू बाबू के करो, बिना बात के यार वीडियो दिखा दी ना थाने में, लटके रही ओड़े, चलो। थोड़ी बात करेगी, तन्ने यो काम बढ़िया कोन करे, तन्ने अपनी औलाद के बारे में एक बार भी कोन सोची बाबू। आ जाओ इधर। सही कोन करे बाबू तन्ने यो। चलो, चलो। देखिए। जाओ, जाओ। हाँ, तू भी मेरे धक्के मार ले। और क्या करूं? आज बेरा पट्या है ने, रोणा पीटणा के हो सै। वा माँ मरी जिदण नै न्यू कोन बेरा, बाप का कितना दुख होया था। अरे वा तड़प की मरगी बूढ़ी लुगाई, अर आज रोंदे जा सै।